वाह ओ वाह काकी सा, सोरी रे थोरे तीज आई, बोर का आया, ने एक सीतानी कोनी, मारे को लाडू तक नी देखा ने मिलियो, थोड़ो मीठो मुंडो मोनी करायो वे तो। भाई, थोरे तो गनायत पया वाला ही घणा है, होतरा है नी, जण तो बढ़िया ही लाया भाई, सीतानी बीजी ने, फ्रूट ने, मिठाई ने, लाडू ने बीजा ने। अरे कोई कहूँ चंपा, मारी वेवण तो कोई ठा ईस कोनी पड़े। अरे खाली दो ड्रेस लेने आया ने दो मिठाई रा बॉक्स लाया। जो के मैं कियो भाई यूं कोई करो वेवण जी, मारी आखती पाखती होती दो मिनको ने दो है, वे कई अबार पूछी, मन ठा है तो के पूछी ला, तो जण पछे जो के के नी वेवण जी, मो तो हेर में रो ने मो कदी गोवड़िया में रिया जको मोन ठा है, मोन रीति रिवाजो रो अतरो ध्यान ही कोनी पड़े ने। तो मैं कियो पछे के वेवण जी थे लेने आया बोर का, तीज लेने आया, तो घर में कनी पूछ्यो तो वो, है थो हऊजी ने पूछ्यो वो, थो बई ने पूछ्यो वो के कनी तो काके हऊ वगैरह कनी तो पूछता, जो बतावता, को को लेगी जे। जो के है, मैं तो मारे कनी कोनी पूछ्यो, मन तो ठा पड़ियो जितरो लाई दियो। तो मैं वेवण जी ने कियो, मैं के वेवण जी बुरो मानो तो भलो ही मानो, बाकी आज तो थे कहो के हाँ मोन ठा नी पड़े नी बात, बाकी ब्याव रे टाइम पड़ला में कोई चीज कमी वेणी नी चीजे, के जाजम माथे बैठ और मनक यूं नी कहणो चीजे के सोरी रे हावरो आ चीज कोनी आई है। जको ध्यान राखजो, वडेरो ने पूछ पूछाई ने पड़ला री हंग तैयारी करजो। हाँ भाई, ये सही है, कहणो पड़े। वे तो विनो वाली कर दे, हणको तो अपो ने आवे के हे, देखो एड़ा मोटा नो भाळिया ने हुला भाळिया ने, हैं, एको यूं। अरे, मारे भतीजी रे हगाई कीदोड़ी है नी, वन लाई तीज, बोर का लाया, जको देखे 11 किला देसी घी रा लाडू, मोतीचूर रा, कोई मिठाइयो ने, कोई फ्रूट ने, कोई के चार जोड़ी गाबा ने, वेनी हणगार रा हैंग हेमोन, टीकियो ने, चूड़ियो ने, बीजा ने, सपला ने, कोई कोई क्रीमो ने, पाउडर ने, सब चीजो लाई। हाँ ए भाई, लावी से आजकल हैंग लावे, मां भोणीजी री हैंग लाया था। अपोर जमाना हेता, जण को लावता, एक ड्रेस लई देता, ने वा सटको री माला करने लावता, जो बैठा बैठा माला पहर ने सटको खावता ने राजी वेता। ओ, आजकल सोरी सटको री माला पहराई वे तो ए भाई गला हमें कोनी घाले ने, अपो तो राजी वेता। ए बोर का तो मने याद आवे, थोन ध्यान है, ए मारा हऊजी, बोर का में मारे नी खुद रे पहरियोड़ी ड्रेस लाई दी, मार नणंद ने पनाया, जणे एक वेस लायो, जको पहरियो, ने पसे मारे छो लेने आयो बोर का में, मन तो ठा पड़्यो, मन नणंद पनाई जण मैं तो आई थी अठे, नासा ने आई थी, जको मैं तो देखियो, मैं मां बई ने कह दियो कि बई देख आ नी पहरियोड़ी ड्रेस है, मैं तो कोई पहरू कोनी, आज पहरूं को काल पहरू पहरियोड़ी। अरे तो बीनणी एक वगत ही तो पहरी खाली, पोमणा टीके जद तक मन तो कोई हुआ ही कोनी, एड़ी भारी कदी पहरी कोनी जको। हाँ, एक वगत पहरियोड़ी थे, पहरियोड़ी लाई थो ना हुलो लागो। हाँ, और का लेना आओ रे, वींदणी रे, वींदणी को हाव यूं ही सावे को जो पहरियोड़ी गाबा ला दो। अरे चंपा, कोई है के वेस ला दियो महंगो वालो, ने रुपया ही लागा, ने मन तो वो वीन टीके जद तक अतरो दोरो पहरियो, मन तो हुआ भी कोनी। अथन ठा अपो तो ये मुट्ठी में आवे जड़े गागरा पहरो, ये घर में पहरा जो, ये सपोर हैंग जागे हाले। ब्याह में जावो ने भले कटी जावो, अपोर तो ये शौक आगा, हुला हुआ वे। बाकी वे वो पहर दियो, मन के लावो, लावो, मां बेटो के लावो, लावो, बहन रो ब्याह बहन लावो ने पसे ये था ने थार जेठी के हाँ, ले ले, ले ले, एक तो ले ले बढ़िया। तो मैं तो ले लियो, ने पसे मन तो सो कोई नी लागे जो मैं के कोई नी, अपो वींदणी पहरी। ने अने देखो नी, अतरा नखरा, के हाँ, पहरियोड़ी नी पहरू। सासू जी, वंदन तो मने री घणी आई थी, वो तो मां बई कियो के बे बेटा, था काकी आयोड़ी है ने गोव री लुगायो ने बीजी ने हैंग तीज देखन आयोड़ी है, थू यूं करी, तो अपोर गनाए तो रे हड़की लागी, हाथा हाथ अपोरी लागी, के भाई देखो पहरियोड़ा पहरा लेने आया ने, अन वास्ते मां बई कियो कि चुप रह जे बेटा, कोई कोनी बोलनो, थानी पहरनी सोन पहरनी रख दीजे, मां पे रखो पोर। जण कटी मैं चुप री, नी तो मैं तो हाथों हाथ थोन कहती, मां दूजो लेने आवो बाजार मु। ए बीनणी, थू ही केड़ी वातो करे, वो तो एक वगत पहरियोड़ो हतो जणो ला दियो, ना बे तो वातो गी पुराणी वी। तो यो काकी सा, थोर छोरी रे तो मैं तो हुणियो के नी बारे फैक्ट्रियो बीजी है ने मोटा घर में किदोड़ी हगई ने रुपया टका ही घणा है ने पछे कोई हाव दो बॉक्सेस लाए मिठाई रा। ए पसे काकी सा थे हुणियो कोनी कोई, जतरा पया वाला वे के वतरा भीसु भीसु करे, पया कोई यूं भेळा कोनी वेवे, कंजूसी घणा वेवे वे, मक्खी चूस वेवे। जण वसे भाई अपो थाकोड़ा हुला आगा, कम से कम अपो ने यूं तो रे के भाई सोका लेगो, सोका लावो है, मिनको में देखावो, थोड़ो तो अपो राखो यूं। ने वे तो भाई यूं ही नी होशिया के भाई वटे लुगाया देख वटे यूं देखी कोई कनी बुलाई तो न। अरे मिनख ही थाकोड़ा वे के विनो नीस केवे के हाँ, अठे थोड़ी कमी है न ओ हुलो कोनी कीधो न वो यूं नी कीधो। पया वाला ने कोई कोनी के, पया वाला भलो ही केड़ो ही खोटो करे न पया वाला तो भलो ही किकणी राखे, भलो ही केड़ी चीज ला दे। ओहो, बढ़िया, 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 बढ़िया। वनोर तो हाँ में हाँ करे के रुपया है भाई वनो कने। हाँ भाभी सा, बात तो हासी है, पया वाला ने कोई कोनी केवे। देखो ने अबे थोमो आपो यूं फरिया वो के उंगाड़े माथे गुंठा नी काढ़िया वो तो कित्ती बातों करे। ने वे वनोर देखिया, हाँ, कित्ता रुपया वनोरे, वे तो यूं फरे भाई जेठ ने, जे कोई कुण वींदणी ने कुण जेठ है ने कुण होरा है ने हैंग सरवाल सूट ने कोई माथे ओढ़ना ने बीजा ने, आप मार भुआ हुआ रे। हाँ भाई, पया है रुपया वनोन कुण गया? ने ओई सपोर घर में वे तो भाई लेने पा उठे। आज तो बात है, पया वाला ने कोई कोई कोनी के। वा, अबे मैं जाऊं, मारे तो काम पड़ियो घरे, टाबरिया स्कूल उपा आई, ने कई कटने मम्मी पंचायतियो करन गी है। वे एनी वने दादी ज्यूं ज्यूं बोले है, और दादी हिकान राखे मन लागे। हाँ भाभी सा, आजो मा घरे में, मा भतीजी ने मैं थोन किया नी वड़े नी 11 किलो लाडू लाया ने, जको मा बई मेलिया है मारे, मा भाभी तो स्यार लाडू घालिया था, मोतीचूर वाला, जो पसे मा बई सोने सोने घालिया 2-1 किलो, जो बकालीस मेलिया मारे, तो थे आईजो थोनी खवाणू देसी घी रा, कोई बढ़िया है। हाँ, थो घरे आयो नी, मन घणा दन विया, वातो करान आऊ। ठीक है वा, मैं तो अबे जाऊं, मारे काम घणो पड़ियो घरे, ने टाबरिया आई जे स्कूल। लो भाई, मारी अबे घरे जावणो पड़ी। वींदणी रुक जे, मैं ही हालू थारे हाथे। हाँ, लाडू खावा हालीस। तो सासू जी, अबे सभा तो विकड़ी, अपोई घरे हालो। लो, अबे मत जाओ घरे, ने थे वीडियो लाइक करो, कमेंट करो, ने आगे ते आगे शेयर करो।